सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग सिखों को जानते नहीं हैं। वो इंडिया की चैनल्स हैं, ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी। किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी। किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਦੇ ਅਮਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗਿਰਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ। ਕੋਈ ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ ਇਲੈਕਸ਼ਨ नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार, गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। लोकसभा ने फिर ये मुद्दा चुका जाए। सर, ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर। सर, इससे पहले ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ। ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਿਠਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर।
कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ मैं ज़्यादा ਕੰਮ नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र ਦੇ ਵਿੱਚ खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ कर चुके हैं कि सारे मुल्कों ਦੇ ਵਿੱਚ मैं इन्ने सिख हज़ारां ਨੂੰ पनाह देती है कि जे हिंद हुकूमत ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗਿਰਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ। ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लगा जथेदार गलत सर। हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ
ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰ ਦੇਣਾ। लोकसभा में सर मुद्दा चुका जाए सर, ये फोर्स जो लगी है पुलिस का भी पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर, सर, इससे पुलिस पहले बहुत की ज्यादा डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- force ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब ਸੰਗਰੂਰ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ भगवंत ਤਿਆਰੀ मान? ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपल प्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टुआ हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਕੀ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? न, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं सामने करता जी। है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर
ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 साल तो एसजीपीसी ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। ਹਾਂਜੀ ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा उहदे खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ गैर कानूनी है। जो ईमान सिंह ने हुणे तुहानूं दस्सिया कि UN के कानून के खिलाफ है। इहो जे कानून के थल्ले किसी की आज़ादी नूं खत्म कर देना। लोकसभा ने कर मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, है ना? पता नहीं की अजीब गल है यार। फोर्स लगी सर इससे पहले ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी नूं मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी दे विच आ गए सीगे। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, जिहड़ा शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालां दा अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। जिहड़ा मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया।
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं सामने करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं सामने हैं। सर वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? ਹਾਂਜੀ, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है, पुलिस का भी पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ ਸੁਪਰੀਮ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਨੇ ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਵਟਾ ਦਿਓ।
ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी दे विच आ गए सीगे। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, जिहड़ा शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालां दा अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। जिहड़ा मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। अमृतपाल दे लई की सुनेहा जी, जेकर सुन रहे होवे तुहानूं अमृतपाल दे लई तुहाडा की सुनेहा रहेगा? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने। सुनेहा की रहेगा जी तुहाडा? सरेंडर नहीं होना है। नहीं होना है। सरेंडर तो क्या नहीं जी, सुनेहा की है तुहाडा? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग मान साहब इधर नु जी, सिखों को जानते नहीं हैं। वो मान साहब इधर नु जी, इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? मान साहब ਜਦੋਂ ਦੇ ਅਮਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब नूं SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ
ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। लोकसभा लेकर मुद्दा चुपे जाए सर, ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ हुआ। ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ नहीं हैगी। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। अमृतपाल दे लई की सुनेहा जी, जेकर सुन रहे होवे तुहानूं, अमृतपाल दे लई तुहाडा की सुनेहा रहेगा? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने। सुनेहा की रहेगा जी? सरेंडर नहीं होना है। नहीं होना है। सरेंडर तो क्या नहीं जी, सुनेहा की है तुहाडा? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग मान साहब इधर नु जी, सिखों को जानते नहीं हैं। वो मान साहब इधर नु जी, इंडिया की चैनल्स हैं जी, ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी, जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी, जी, तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी, किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी, किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? मान साहब ਜਦੋਂ ਦੇ ਅਮਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ?
मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार है गलत सर? ਹਾਂਜੀ NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपे जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ ਸੁਖਬੀਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤ ਲਿਆ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत
ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? ਹਾਂਜੀ NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ। ਯਾਰ ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ।
ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ ਹਾਂ मान साहब ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर पपलप्रीत को लेकर तमाम लोगों को लेकर इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया जो कांशी राम जी ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ और दूसरी गल है तुहानू शक पै रहा है ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया वाहिगुरू जी का खालसा ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ मैं सरेंडर नहीं होना वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं सामने करता है आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ सिखों को जानते नहीं हैं वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं जी खास करके इंडिया टुडे जैसे जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है अमृतपाल सरेंडर करेंगे सर आपको लग रहा है ऐसा और सिख नहीं सरेंडर करते होते जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी जी किस सिख ने क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है SGPC की टर्म खत्म हो चुकी है 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी नहीं जायज़ होगी जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ एनएसए लगा सही जथेदार है गलत सर
हाँ जी ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। लोकसभा में कर रही मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टुआ हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी
किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था, उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने, क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘੁਮਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SCPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ, ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है जथेदार, सही गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपड़ा जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੁਖਬੀਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहिए ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी
कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? न, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नूं SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं यहो जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपे जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? पता नहीं की अजीब गल है यार। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ,
ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ। मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान साहब ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤ ਲਿਆ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नूं SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया?
ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। ਹਾਂਜੀ ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਐਨਐਸਏ ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ ਐਫਆਈਆਰ ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा में कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है पुलिस का भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले बहुत की ज़्यादा ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੁਖਬੀਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहिए ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के
चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी। किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी। किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे आ, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ चुका जाए सर। ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की ਅੱਜ ਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹੁਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं।
ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ ਹੈ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लगा सही जथेदार कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने ये मुद्दा चुका जाए। सर, ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ।
नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले कि deployment ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ। ਯਾਰ ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੁਖਬੀਰ मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी नूं मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी दे विच आ गए सीगे। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, जिहड़ा शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालां दा अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। जिहड़ा मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? न सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की
वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SCPC के कानून के मुताबिक, तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लगा जथेदार गलत सर। हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ चुका जाए सर। ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल, और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर, सर, इससे पहले बहुत कि ज्यादा ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी
ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी ठीक है। जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे आ, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ चुका जाए सर। ये फोर्स जो लगी है, पुलिस पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर, सर, इससे पहले बहुत कि ज़्यादा ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- force ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? हाँ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो
कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ क्या नहीं जी, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? न सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ
ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰ ਦੇਣਾ। लोक सभा में सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है पुलिस का भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले बहुत कि ज्यादा ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीरखाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? न सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी, तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी, किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी, किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब नू
एसजीपीसी ने नियुक्त किया है। एसजीपीसी की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो एसजीपीसी के इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। तो वो सिੱਖੀ की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लगा सही जथेदार कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती एनएसए ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ चुका जाए सर। ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅਮਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ?
ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार, कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ, NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने सर मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेसी ਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब, ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ।
मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टुआ हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लगा सही जथेदार है, गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ, NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ
ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने सर मुद्दा चुका जाए सर, ये फोर्स जो पुलिस लगी का है भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर, सर, इससे पहले बहुत कि ज्यादा deployment ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब ਸੁਖਬੀਰ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहिए ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपल प्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टुआ हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ।
ਕੋਈ ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ। ਮੈਥੋਂ ਕੀ ਘਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ एसजीपीसी ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए नजायज़ है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा उहदे खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ गैर कानूनी है। जो ईमान सिंह ने हुणे तुहानूं दस्सिया कि UN के कानून के खिलाफ है। इहो जे कानून के थल्ले किसी की आज़ादी को खत्म कर देना। लोकसभा ने फिर मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, है ना? पता नहीं की अजीब गल है यार। नहीं फोर्स लगी सर इससे पहले कि डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ हुआ। हाँ मान मान साहब साहब सुरगुल इलेक्शन जितने जलंधर भी की तैयारी नजर आती है अपनी। हाँ जलंधर ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, जिहड़ा शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालां दा अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। जिहड़ा मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच
ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्वा के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्वा की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार, या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा में सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ। मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ हुआ। हाँ,
मान ਮਾਨ ਸਾਹਿਬ साहब ਸੰਗਰੂਰ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपल प्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना है। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई
जुर्म ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा में सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की deployment ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब, ਸਾਹਿਬ ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने
क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ, ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾਏ NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा में सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये सारा पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ अकबर ਸੰਗਰੂਰ खान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਵੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ।
ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये सारा पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेसी ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ?
ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ। मान साहब ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी दे विच आ गए सीगे। और दूसरी गल है, तुहानूं शक पै रहा है, जिहड़ा शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालां दा अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। जिहड़ा मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? न सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा,
ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही या जथेदार गलत सर? ਹਾਂਜੀ ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਐਨਐਸਏ ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ ਐਫਆਈਆਰ ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰ देना। लोकसभा ने सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये सारा पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की deployment ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको
हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी। किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी। किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ ਇਲੈਕਸ਼ਨ नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार, या गलत सर? हाँ जी, एनएसए ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने फिर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले इतनी diplomatic ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ, ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? हाँ जलंधर ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी? अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर। इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है।
ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्वा के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्वा की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार, या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾਏ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ।
नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले इतनी deployment ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- force ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ। ਯਾਰ ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब, ਸਾਹਿਬ ਸੰਗਰੂਰ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी, अमृतपाल को लेकर, पपल प्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने। ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की
वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SCPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार या गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ NSA नजायज़ है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ खत्म कर देना। ਲੋਕਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ ਜਾਏ। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये सारा पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी? अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर। इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते हैं, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा, सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं, जी,
ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी ठीक है। जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की, वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ते वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार, या गलत सर? हाँ जी, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये सारा पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब, ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? हाँ जलंधर ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी? अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर। इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो
कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ मैं ज़्यादा ਕੰਮ नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र ਦੇ ਵਿੱਚ खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ कर चुके हैं कि सारे मुल्कों ਦੇ ਵਿੱਚ मैं इन्ने सिख हज़ारां ਨੂੰ पनाह देती है कि जे हिंद हुकूमत ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਸਰੈਂਡਰ ਤਾਂ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ਨਾ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਉਹ ਸੁਨੇਹਾ ਮੇਰਾ। ਸਿੱਖ ਕभी ਸਰੈਂडर नहीं करता है। आप लोग मान साहब इधर नु जी, सिखों को जानते नहीं सामने सर, वो मान साहब इधर नु जी, इंडिया की चैनल्स हैं जी, ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी, तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी, किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी, किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ, ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? ਹਾਂਜੀ, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ
खत्म कर देना। लोकसभा में कर रही मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है भी ये पंजाब सारा पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ। मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ ਹੁਆ। ਹਾਂ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू
एसजीपीसी ने नियुक्त किया है। एसजीपीसी की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो एसजीपीसी दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ते वो सिੱਖੀ की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा, मैं कोई हत्थ खड़े किए सीगे? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? हाँ जी, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए नजायज है। अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई जुर्म का सबूत नहीं आया। जे सबूत हुंदा ਉਹਦੇ खिलाफ FIR लिखी जाती। अजे तक कोई सबूत अमृतपाल के खिलाफ, दलजीत सिंह कलसी के खिलाफ, पप्पलप्रीत के खिलाफ नहीं आया। जबरदस्ती एनएसए ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ गैर कानूनी है। जो ईमान सिंह ने हुणे ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ कि UN के कानून के खिलाफ है। ਇਹੋ ਜਿਹੇ कानून के थल्ले किसी की आज़ादी को खत्म कर देना। ਲੋਕਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ ਜਾਏ। सर ये फोर्स जो पुलिस लगी का है, भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? पता नहीं की अजीब गल है यार। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ। ਯਾਰ ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब, ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब, ਸਾਹਿਬ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ भगवंत? ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब, मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया सीगा, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅਮਰਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ?
ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं सामने करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं सामने हैं। सर वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं, जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। एहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार कि गलत सर? ਹਾਂਜੀ, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है, पुलिस का भी ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर सर, इससे पहले बहुत की ज्यादा डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ ਸੁਪਰੀਮ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣੇ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ।
मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टुआ हैं, वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। ਜਦੋਂ ਕਾਂਸ਼ੀ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ ਕੈਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਉਹ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। ਔਰ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸ਼ੱਕ ਪੈ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਸਾਡੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਲੋਕ ਸਿੱਖ ਬਾਹਰ ਭੇਜਦੇ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੱਕ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ ਅਗਲੇ ਮਹੀਨੇ ਹੋ ਜਾਣਾ। 78 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਣਾ। ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਖਾਲਿਸਤਾਨ ਬਣਾਉਂਗਾ, ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਿਸਤਾਨ ਨਾ ਬਣੇ, ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ क्या नहीं जी, सुनेहा की है ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘੁਮਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SCPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार है गलत सर? ਹਾਂਜੀ, NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ
ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान साहब ਸੰਗਰੂਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਬਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ जी, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ।
ਕੋਈ ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ। ਮੈਥੋਂ ਕੀ ਘੁਮਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ एसजीपीसी ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। ਹਾਂਜੀ, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ ਸੁਖਬੀਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है, ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच
ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार है गलत सर? ਹਾਂਜੀ NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपके जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ। मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ हुआ हुआ
हाँ मान साहब ਮਾਨ ਸਾਹਿਬ भगवंत ਸੰਗਰੂਰ मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर पपलप्रीत को लेकर तमाम लोगों को लेकर इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ और दूसरी गल है तुहानू शक पै रहा है ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया वाहिगुरू जी का खालसा ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕੀ ਨਹੀਂ जी ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ मैं सरेंडर नहीं होना वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ सिखों को जानते नहीं हैं वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं जी खास करके इंडिया टुडे जैसे जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है अमृतपाल सरेंडर करेंगे सर आपको लग रहा है ऐसा और सिख नहीं सरेंडर करते होते जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी जी किस सिख ने क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ ਦੱਸਣਾ ਕੋਈ जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश है मैथों की घुमाना चाहते हो ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है SGPC की टर्म खत्म हो चुकी है 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी नहीं जायज़ होगी जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक ते वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया कदे सिख सरेंडर किए मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा मैं कोई हत्थ खड़े किए सीगे ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ मैं ਇਹੋ जी गल नहीं करना चाहता एनएसए लग रहा है जथेदार गलत सर हाँ जी ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ NSA नजायज है अजे तक अमृतपाल सिंह के खिलाफ कोई
जुर्म ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा में कर रही मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ भगवंत मान ਇਲੈਕਸ਼ਨ को क्या ਜਿੱਤਣਾ, कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ भगवंत? ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ, ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਂ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया। जो कांशी राम जी ਨੂੰ ਮਾਇਆਵਤੀ ਜੀ ਨੇ कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने
क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਉਂ ਦੱਸਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ ਦੱਸਣਾ ਕੋਈ ਜੇ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੂਪੋਸ਼ ਹੈਗੇ ਆ, ਮੈਥੋਂ ਕੀ ਘੁਮਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਹੀਂ, ਫਿਰ ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੀ ਟਰਮ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। 12 ਸਾਲ ਤੋਂ एसजीपीसी ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई एसजीपीसी के कानून के मुताबिक। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है जथेदार गलत सर। ਹਾਂਜੀ, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ एनएसए ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ? ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ। ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ ਸੁਪਰੀਮ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤਣਾ, ਜਲੰਧਰ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ, ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पप्पलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀਗੇ। और दूसरी गल है, तुहानू शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये तुहाडा शक बिल्कुल ठीक है। मैं हुण 78 सालों का अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने।
ਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਮਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੰਨੇ ਸਿੱਖ ਹਜ਼ਾਰਾਂ ਨੂੰ ਪਨਾਹ ਦੇਤੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਿੰਦ ਹਕੂਮਤ ਸਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਕਰੂਗੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਸਫੀਰਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਮੇਰਾ ਇਹੀ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਆਪਣੀ 40 ਸਾਲ ਦੀ ਜਦੋਜਹਿਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦਾ ਸਰੈਂਡਰ ਥੋੜੀ ਹੋਣਾ ਕਿਸੇ ਨੇ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੈ। नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? मैं सरेंडर नहीं होना, वो स्नेह मेरा। सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, जी खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं फिर जथेदार साहब ਨੂੰ SGPC ने नियुक्त किया है। SGPC ਦੀ टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC ਦੇ इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ। ਤੇ ਉਹ ਸਿੱਖੀ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤਾ? ਕਦੇ ਸਿੱਖ ਸਰੈਂਡਰ ਕੀਤੇ ਆ? ਮੈਂ ਨੇਪਾਲ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार है गलत सर? ਹਾਂਜੀ NSA ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। NSA ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ FIR ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ NSA ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ UN ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖत्म कर देना। लोकसभा ने कर रही मुद्दा चुपे जाए। सर ये फोर्स जो लगी है, पंजाब पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਅਜੀਬ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ। नहीं फोर्स लगी सर इससे पहले की डिप्लोमेट ਅਕਸਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਰੈਲੀਆਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ, ਕਦੇ ਇੰਨੀ ਜਦੋਂ- ਫੋਰਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਜਿਹੜਾ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ੱਕ ਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਹਕੂਮਤ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਸ਼ੱਕ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਮਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰੀਏ?
ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਪਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਸਕਦੇ। ਉਹ ਤਲਾਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮੀਆਂ ਬੀਬੀ ਦੇ ਯਾਰ, ਜੇ ਸ਼ੱਕ ਪੈ ਜੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਹੋਇਆ। ਇਹਨੂੰ ਵਹਿਮ 1947 ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ मान साहब ਜਿਹੜਾ ਇੰਡੀਆ ਕੋ ਵਹਿਮ ਹੁਆ हुआ। हाँ मान ਮਾਨ साहब ਸਾਹਿਬ भगवंत मान को ਇਲੈਕਸ਼ਨ क्या ਜਿੱਤਣਾ कहना ਜਲੰਧਰ ਦੀ चाहेंगे ਕੀ ਤਿਆਰੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੀ? ਹਾਂ ਜਲੰਧਰ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਕੇ ਜਿੱਤ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਜੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸਾਡਾ ਨਾਮ ਵਟਾ ਦਿਓ। ਜਲੰਧਰ ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣਾ ਹੈ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਪਾਰਟੀ ਸਾਡੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। मान साहब मुख्यमंत्री साहब को क्या कहेंगे इस कार्रवाई को लेकर जो कर रहे हैं अभी अमृतपाल को लेकर, पपलप्रीत को लेकर, तमाम लोगों को लेकर? इनका असर बहुत बुरा होगा मान साहब के ऊपर। कैंडिडेट हमारे गुरजंट सिंह जी कट्टू हैं। वो कांशी राम जी के साथ उन्होंने काम किया है। जो कांशी राम जी ਨੂੰ मायावती जी ने कैद कर लिया ਸੀਗਾ, फिर वो साडी पार्टी ਦੇ ਵਿੱਚ आ गए ਸੀਗੇ। और दूसरी गल है ਤੁਹਾਨੂੰ शक पै रहा है, ਜਿਹੜਾ शक पै रहा है ना कि साडी पार्टी ने बहुत लोग सिख बाहर भेजते है, ये ਤੁਹਾਡਾ शक बिल्कुल ठीक है। मैं ਹੁਣ 78 ਸਾਲਾਂ ਦਾ अगले महीने हो जाना। 78 साल तो बाद मैं ज़्यादा काम नहीं कर सकना। ਜਿਹੜਾ मेरा निशाना सी कि मैं खालिस्तान बनाऊंगा, शायद मेरी उम्र दे विच खालिस्तान ना बने, पर एक चीज़ मैं मरण तो पहला कर चुके हैं कि सारे मुल्कां दे विच मैं इन्ने सिख हज़ारां नूं पनाह देती है कि जे हिंद हुकूमत साडे ते कोई भी जुल्म करूगी, सारी दुनिया दे विच इंडिया दे सफीर खाने बंद हो जाएंगे। मेरा यही है जो मैं अपनी 40 साल की जद्दोजहद दे विच सिख कौम नूं दे के चलिया। वाहिगुरू जी का खालसा। ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਜੀ, ਜੇਕਰ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਲਈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਸੁਨੇਹਾ ਰਹੇਗਾ? अमृतपाल का सरेंडर थोड़ी होना किसी ने, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਰਹੇਗਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? सरेंडर नहीं होना है नहीं होना है। ਸਰੈਂਡਰ ਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਜੀ, ਸੁਨੇਹਾ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ? ना, सरेंडर नहीं होना। वो स्नेह मेरा सिख कभी सरेंडर नहीं करता है। आप लोग ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ, सिखों को जानते नहीं हैं। वो ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਨੂੰ ਜੀ। इंडिया की चैनल्स हैं जी ये सिखों के खिलाफ प्रचार कर रही हैं, खास करके इंडिया टुडे जैसे, जी जिसने मेरे को इनवाइट किया था बात करने से। जी जी तो जब मेरी बात शुरू हुई तो इंडिया टुडे ने अपना चैनल काट दिया। ऐहो जे हिंदुत्व के चैनल्स इंडिया में चल रहे हैं और हमको हिंदुत्व की चैनल्स और मीडिया के ऊपर एतबार बिल्कुल नहीं है। अमृतपाल सरेंडर करेंगे सर, आपको लग रहा है ऐसा? और सिख नहीं सरेंडर करते होते। जी किस संत जरनैल सिंह ने सरेंडर किया था? उसकी छाती के ऊपर 78 गोली लगी थी। जी किस सिख ने? क्या आप हिंदुत्व का राज हमारे ऊपर डाल रहे हो? ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਪੁਲਿਸ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, 18 ਤਰੀਕ ਦਾ ਮੈਂ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਲਾਂ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਪਾਈ ਉਹਨਾਂ ਦੀ? मैं क्यों दसा हुई है कि नहीं हुई? ਸਾਡਾ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਜੀ, ਦੱਸਣਾ ਕੋਈ। जे वो रूपोश ने ते फिर वो रूपोश हैगे है, मैथों की घुमाना चाहते हो? ਜਥੇਦਾਰ ਸਾਹਿਬ ਕਹਿ ਰਹੇ ਆ, ਕਹਿੰਦੇ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਿੱਖ ਕਦੇ ਸਰੈਂਡਰ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਦੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਾਵਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। नहीं, फिर जथेदार साहब नू SGPC ने नियुक्त किया है। SGPC की टर्म खत्म हो चुकी है। 12 साल तो SGPC दे इलेक्शन नहीं हो रहे। जब मोदी साहब अगले साल इलेक्शन नहीं कराएंगे तो फिर जो वो अपॉइंटमेंट करेंगे लोगों की वो जायज़ होगी? नहीं जायज़ होगी। जो जथेदार साहब की अपॉइंटमेंट है वो जायज़ नहीं हुई SGPC के कानून के मुताबिक। तो वो सिक्खी की गल ही नहीं कर सकते। उन्होंने पूछो किहड़े सिख ने सरेंडर किया? कदे सिख सरेंडर किए? मैं नेपाल के बॉर्डर से फड़िया गया सीगा,
ਮੈਂ ਕੋਈ ਹੱਥ ਖੜੇ ਕੀਤੇ ਸੀਗੇ? ਤਾਂ ਕੀ ਤੁਸੀਂ ਜਥੇਦਾਰ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ ਫਿਰ? ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। एनएसए लग रहा है सही जथेदार है, गलत सर? ਹਾਂਜੀ, ਐਨਐਸਏ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਤੇ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਐਨਐਸਏ ਨਜਾਇਜ਼ ਹੈ। ਅਜੇ ਤੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਜੁਰਮ ਦਾ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਸਬੂਤ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ ਐਫਆਈਆਰ ਲਿਖੀ ਜਾਂਦੀ। ਅਜੇ ਤੱਕ ਕੋਈ ਸਬੂਤ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਪੱਪਲਪ੍ਰੀਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਐਨਐਸਏ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਹੈ। ਜੋ ਇਮਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਯੂਐਨ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਥੱਲੇ ਕਿਸੇ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਨੂੰ ਖਤਮ कर देना। लोक सभा में सर ये मुद्दा चुका जाए। सर ये फोर्स जो लगी है, ये पंजाब सारा- पुलिस कह रही है कि यहाँ पर भी आ सकता है अमृतपाल और आपकी स्टेज का भी इस्तेमाल कर सकता है, ऐसी जानकारी है। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੋ, ਜੇ ਆਇਆ ਤਾਂ ਦੇਖ ਲਿਓ ਫਿਰ, ਹੈ ਨਾ।